हाँ, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय महाकाल। और आप मन ला दिखाथन हमन कल, कौन सा तारीख है जी? 22 तारीख आ रही है, 21 तारीख है भाई। 21, कल 21 तारीख सोमवार को हमन जाबो सोमनाथ, जो कि राका झलमला से निकल के हमर टीम जाही। और देखो कैसे कैसे बनावत हे, थोड़ा लाइट की कमी है, लेकिन फिल्टर लगा दे हूँ और आप मन ला तैयारी दिखाथन कैसे कैसे हमर भाई मन देखो बढ़िया बांधत हे, कांवर लेके आ गए हन सिमगा से। और ये मोर पहली बार है जो कि मैं एकर मन के संगत में जाहूँ और दिखाता हूँ कैसे कैसे एकर मन के तैयारी चलत। ये फूल उल लपेटत हे यहाँ दे। तो चलिए, कल हमर कांवड़ यात्रा सुबह 6, 6:30 बजे से निकलही रांका झलमला कटिया से और पहुंचही सिमगा होते हुए सोमनाथ धाम। तो मिलथन कल सोमनाथ धाम में, सोमवार को भोले बाबा जी के मंदिर में दर्शन करबो। आप सब भी आओ। जय जोहार, प्रणाम, जय महाकाल।